रउआ लोगन के बीच में एक बार फिर हम एगो भोजपुरी गीत लेके आवतानी। अगर रउआ लोगन के पसंद आई तो लाइक ज़रूर करिहन और पुनः हमें आशीर्वाद दईहन, यही रउआ लोगन से कामना हो। और रउआ लोगन के बीच में एगो गीत ऐसा भेजा तानी झन्नाटेदार, जौने से कि ज़माने के अनुसार से चलत हो।